देखिए भैया, स्वर्गीय नाम दशरथ राम एवं इंचार्ज साहेब, पिता स्वर्गीय दुलार राम, माता स्वर्गीय लक्ष्मी देवी, पत्नी सरस्वती देवी ग्राम सहरा जिला शेखपुरा के निवासी रहलन, जिनकर जन्म 1945 में ग्राम सहरा में भइल रहे। इनकर मृत्यु 9/12/2024 के समय 7 बजे अपने घर पर हो गई। कोयलियरी में इंचार्ज के रूप में अपने पद पर कार्यरत रहले। इनकर बेटा 4 गो, बेटी भी 4 गो रहली हा। बड़ बेटा किसान बानी, दूसरा बेटा फौजी, तीसरा बेटा बिहार पुलिस बानी, चौथा बेटा फौजी। बेटी अपने ससुराल में खुशी खुशी रहतिया। इनका आशीर्वाद से विनोद राम को मार्गदर्शन से पंचायत समिति बनाए, 2016 में जिताए एवं 2022 में भी जिताए, जो कि आज तक पंचायत समिति के रूप में बानी। भगवान की यह माया होइल कि आज दशरथ राम जी इस दुनिया में ना रहले। आई ये गीत के माध्यम से हम उनकर आत्मा की श्रद्धांजलि अर्पित करतानी। कैसे कहे के भैया, अचके में छूटल परानावा, अचके में छूटल परानावा, अचके में छूटल परानावा, दशरथ राम सपनावा भइल निराम। कैसन बाटे विधि के विधानवा, कैसन बाटे विधि के विधानवा, इंचार्ज साहब सपनावा भइल निराम। दशरथ राम जी के भइले निधानवा, घर ही घटल घटनावा, घर ही घटल घटनावा, घर ही घटल घटनावा, इंचार्ज साहब सपनावा भइल निराम। अचके में छूटल परानावा, अचके में छूटल परानावा, दशरथ राम सपनावा भइल निराम। रहलन कोयलियरी में इंचार्ज, रहलन कोयलियरी में इंचार्ज, रहलन कोयलियरी में इंचार्ज, दशरथ राम सपनावा भइल निराम। अचके में घटल घटनावा, अचके में घटल घटनावा, इंचार्ज साहब सपनावा भइल निराम।
पंचायत समिति बनैल पंचायत समिति से जीतैल भतीजा के अपना जीतैल दशरथ राम सपनावा भइल हेरा अचके में घटल घटानावा अचके में घटल घटानावा चार्ज साहब सपना